आपण जाचिथिबा पैसारे मो घरे आनंदर लहरी खेज बाबू हेले मोर 200 श्रमिक भाई घरे आउ चुली चलबनी से ओठरे आउ के हस फटबनी रख तुम पैसा। सत्यव्रत मिश्र एत बेईमान नुह निज श्रमिक भाई प्रति बेईमानी कर से सत्यव्रत मिश्र झील पूजा माने कलेक्टर पूजा मैडम जाजपुर जिलार एक चोरी केसर समाधान पाई राति दिन एक कहीदे सकाळ जाए संध्या है मैडम टिके थकी पड़ी से निज ड्राइवर को कहले जे चलो पाखरे थिबा कौन से एक चा दुकान देखी टिके गाड़ी अटकईब सेठी चा पीला परे सबु थकापण दूर हो जिवो। ड्राइवर कहला जे मैडम एई पाखरे गोटे फेमस चा दुकान अच्छी बढ़िया चा करे सेठी चलते जिबा। जेतेबेले कलेक्टर मैडम को धरी ड्राइवर से चा दुकान पाखे पहुँचला सेतेबेले को संध्या हो जाइथिला आउ सेठारे प्रबल भिड़ होता। ड्राइवर कहला कि मैडम आपण ये बसतु मुझे चा नहीं आसुची किंतु कलेक्टर मैडम कहले नाई नाई मु जाउछि तमे रुह टे खोला पवन रे ठिया होई चा पीबार मजा टिके अलग होता है। कलेक्टर मैडम निज कार ओह्लेले आउ चा दुकानी कहले जे 2 कप चा दे दियो। पाखापाखि 5 मिनिट पर गोटे लोक 2 कप चा धरी कलेक्टर मैडम को पाखक आसिला। कलेक्टर मैडम आउ ड्राइवर से कड़ा चार खूब आनंद उठेले। जेमिति चा दरकार थिला सेमिति चा कलेक्टर मैडम को मिलगला। चा पी सारिबा परे कलेक्टर मैडम से अइठा ग्लास थोइबा पई चा दुकानी पाखो गले जेउठी कि जड़े लोक बसी बसी अइठा बासन धोउथला। हेले कलेक्टर मैडम को ए संस्कार थिला जे से निजर अइठा बासन काहारी को धोइबा को दौनथिले निजे ही धोई दउथिले। सेथिपाई कलेक्टर मैडम से लोकटी को कहले जे मते अल्प किछि पानी दे दियो मु निजे ही 1 कप धोईदेवी। से लोक जनक गोटे जगे पानी धरी कलेक्टर मैडम को देदेला। कलेक्टर मैडम अइठा ग्लास टी को धोई दे ता स्थान रे रखिदेले। से लोक जनक पछको बुली चाहिला आ कलेक्टर मैडम को पचारला आपण ग्लास धोइबार कष्ट काहेकि गले। आउ जेमिति ही कलेक्टर मैडम से लोकटीर चेहरा देखिले तांको पाद तलु जेमिति माटी खसीगला कहीं ना से बासन धोउथिबा व्यक्ति आउ केही नथिले तांकर 15 वर्ष तले मरी जाइथिबा स्वामी ही थिले। से लोकटी को जणा नथिला जे जेउ स्त्री लोक जनक तांको आगरे ठिया होइछंती से हेउछंती तांको स्त्री। हेले कलेक्टर मैडम बुझी साइथिले जे ए त मो मृत स्वामी हेले एहा केमिति संभव एमिति केमिति होई परिबो जेउ व्यक्ति 15 वर्ष तलु मरी जाइथिला से मो आखि आगरे जीवित केमिति ठिया होई परिबो। ताहा पुणी जने बासन धुआली रूपरे कलेक्टर मैडम कर मुंड किछि काम करू नथिला। तांको मनरे हजारे प्रश्न उंकी मारुथिला से बा कौन करि परिथांते किछि तांको बुद्धि बाट दिसु नथिला। जेमिति सेमिति भावरे कलेक्टर मैडम निजको संभाइले निजको स्थिर कले एवं धीर स्थिर भावरे से लोकटी को पचारले विशाल तमे जीवित अछ तमे जीवित केमिति होई परिबो तमे तो मरी सारिथिल तमे कौन सतरे विशाल। जेतेबेले ए कथाटी से बासन धोथिबा लोकटी सुनिला से किछि बुझी पारला नाही। से कलेक्टर मैडम को कहिबाकू लागिला जे किए विशाल आपण मते एमिति काहे कहउचंती मु आपणक कथा किछि भी बुझी पारु नाही। सेठु कलेक्टर मैडम कहिले जे तमे विशाल तमे मो स्वामी थिलो आ तुम चेहरा संपूर्ण भाव में मो स्वामी सहित मिसी जाउची जे कि आज को प्राय 15 वर्ष तले मरी साइथिले। से लोक जनक कहले जे हेले एमिति केमिति होई परिबो। तापरे कलेक्टर मैडम निज फोन बाहर कले आ से फोन ले निज बाहाघरर फोटो थिला आउ ताको स्वामी सहित मध्य तार किछि फोटो थिला। से फोटो सबु कलेक्टर मैडम से बासन धोइथिबा व्यक्तिटी को देखिबाकू लागिले। एसबू फोटो देखी से व्यक्ति जनक आचंबित हो गला। तापरे कलेक्टर मैडम कहले मो स्वामी पिठी सिलाई चिन्ह अच्छी तांका पिठी रे क्षत होइथिला मेडिकल ले तांकर सर्जरी होइथिला सेतिपाई पिठी रे सिलाई चिन्ह अच्छी तम पिठी देखाओ जदि तुम पिठी रे सेई सिलाई चिन्ह थिबो तेबे मु मानि नेबी तमे मो स्वामी नहेले मु एहा मानि नेबी तमे तांको परि देखा जाउछ तमे सीए नुह। एहा सुनी से लोक जनक आश्चर्य हो गला। से निज सार्ट खोलिला आउ बटम खोली
से निज पिठी देखा लगिला। कलेक्टर मैडम जेतेबेले से लोकर पिठी को देखिले से पूरा आश्चर्य हो गले, कहीं से लोक पिठी रे से सिलेई चिन्ह थिला। एबे कलेक्टर मैडम पूरा निश्चित हो जाइथिले जे ये ही हेउचंती तांकर मरी जाइथिबा स्वामी। तापरे कलेक्टर मैडम धीर स्वर रे कहिले, विशाल तमे एते वर्ष जाए कुआडे थिल, आउ तमे मते काहे चिन्हि पारुन? आज को 15 वर्ष तले तमे हमको छाड़ी चली जाइथिल, हेले एते वर्ष जाए तमे आम पाखक फेरी आसिल नहीं कहीं, आउ तमे मते चिन्हि पारुन कहीं? आउ तापरे से बासन धोतिबा व्यक्ति जनक तार जो राज कहिला से राज शुणिले आपण भी आश्चर्यचकित हो जिबे। हेले कलेक्टर मैडम को स्वामी कहीं मरिबार अभिनय करुथिले? कहीं कलेक्टर मैडम को स्वामी ताको 15 वर्ष तलू छाड़ी चली जाइथिले। आज मु आपण को ए कहानी माध्यम रे संपूर्ण सत आ संपूर्ण कहानी सुनिबा को चाहूछि। कहानी रे आगो को बढ़िबा आगरु जदि आपण को कहानी टिके भी भल लगे निश्चित रूपे लाइक शेयर और सब्सक्राइब करदेवे। सत कहवाक गले ए कहानी आज को 18 वर्ष तलर, जेतेबेले 22 वर्षीय युवती पूजा निज आखिरे आखिए सपन नहीं बंचुला। तार स्वप्न थिला से कलेक्टर हब, देशर ना रखिब, आउ ता बापा मृत्युर प्रतिशोध नब। ए समाज रे एक बड़ परिवर्तन आनिब, कहीं ना पूजार जीवन रे ए समाज अनेक क्षति कइथिला। ए समाजर रीतिनीति ता जीवन को नष्ट कर देइथिला। ए समाज आ प्रशासन पूजा सहित आउ ता परिवार सहित अनेक खेल खेलिथिला। सेतेबेर कथा जेतेबेले पूजा छोट थिला आउ ता बापा पाखरे एक कंपनी रे श्रमिक भाव काम करुथिले। से कंपनीर मालिक पूजार बापा एवं अन्य श्रमिक मानकु प्राय 6 मासर दरमा देई नथिले। पूजार बापा भारी चिंताग्रस्त थिले। पूजा भी सबकिछि बुझी पारुथिला बापा को असहायता को। ओळिए खाइले ओळिए उपास एमिति दिन बीतुथिला। तार बापा श्रमिक यूनियन लीडर थिले एवं से श्रमिक मानकु नै आंदोलन करबाको लागिले। आंदोलन एते तीव्र हैला जे कंपनी मालिक जणे वकील आउ जने पुलिस ऑफिसर सत्यव्रत मिश्र को डाकी एक सिक्रेट मीटिंग कले। से मीटिंग रे ताको 2 लाख टंका चचा हैला आ कुहागला आपण निज मुह बंद करंतु आउ ये आंदोलन को बंद करंतु। सत्यव्रत मिश्र चीक उठिले एवं रागी करी कहिले, आपण मो मुह बंद करि परिबेनी, मो बेईमान नुह, मो घरे चुली चलिबो, हेले मोर 200 श्रमिक भाई घरे चुली लिभिजिब, तांको ओठरू हस लिभिजिब। मु एते बेईमान नुह, रखत मो टंका। ए आंदोलन आहुरी तीव्र हेब एवं आपण को आमर सबु दाबी मानिबाको पड़िबो। किछि भी नहेले आमको आम 6 मासर बकेया दरमा देबाको पड़िबो। एथिरे कंपनी मालिक वकील एवं पुलिस ऑफिसर बहुत रागिगले। तांकर ए योजना विफल हेबा देखि सेमाने आउ एक योजना कले। सत्यव्रत मिश्र को रास्तार अटकैबा पई सेमाने योजना प्रस्तुत कले। दिने संध्या बेले सत्यव्रत मिश्र को झुलंता देह गाँ बिलर बरगछर उद्धार हैला। से दिन पूजा पूरा भांगी पड़ीथिला, कहीं से आरंभ ही माँ छेउंड थिला आउ एबे से बापा को हरई देइथिला। से भल भाव जानिथिला मो बापा को मृत्यु कौन साधारण मृत्यु नुह, यह एक हत्या। हेले छोट झीटी बा कौन करि पारि थांता? ए समाज विरुद्ध रे ए प्रशासन विरुद्ध रे से कौन लड़ी पारि थांता? सेथिपाई से स्थिर कला से भविष्यत रे एक बड़ पुलिस अधिकारी हेबो एवं ए समाज रे न्यायर प्रतिष्ठा करिबो। ता बापार आदर्श रे से अनुप्राणित हेबो। पूजार खाली गोटे स्वप्न थिला, ए समाज रे परिवर्तन आनिबा। एथिपाई से दिन राति एक कहि देउथला, केवल पाठ पढुथला, मन दे पाठ पढुथला जेमिति से जो जिला कलेक्टर हेबो। आ ए समाज रे सब किछि दुर्नीति को से मूलरू ही निपात करिदबो। हेले वर्तमान पूजा पूरापूरी बापा माँ छेउंड हो जाइथिला। कहिबाकू गले जड़े अनाथ पलटि जाइथिला। एबे तार केही सारा नथिले। तार दादा और खुड़ी ताको निज घर को नहीं गले। जेतेबेले पूजा 20 वर्ष होईगला धीरे धीरे से निज दादा खुड़ी बोझ होबाक लगिला। से माने तार बाहाघर ठीक करदेले। 5 लाख टंका नहीं एक घरे तार बाहाघर ठीक करदेले एवं पूजा को से घरे बाहाबाक पड़िला। पूजार स्वामी बहुत भल थिला, ता ना थिला विशाल। पूजार स्वामी विशाल बहुत भल थिला,
तार प्रति कथा को जत्न नौथिला, प्रति कथारे पूजा को सपोर्ट करुथिला। किंतु तार सासु ससुर संपूर्ण विपरीत थिले। पूजा को से माने घरर बहु नुहे बरं चाकरानी बोली मानि नेइथिले। से माने भाबुथिले आमे 5 लाख टंका दे घर को बहु आनिनु, 5 लाख टंका दे गोटे चाकरानी किणिकी आनीचु, ताकू जहाँ भी काम कहबू से ताहा करिबो। एमिति कि घरर सबु काम ताकू ही करने को पड़ूला। घर काम जिते शीघ्र सरी जाए ताकू नहीं से बिल को पलांती और बिल खटाती। एमिति पूजार जीवन पूरा दुर्भिष हो जाता। तार स्वप्न पाउंसिया देखा जाउथला। से जाई सारी बोध हुए मो स्वप्न मु केबे भी पूरण करि परिबिनी। किंतु विशाल को एसब कथा जना नथिला। कहीं से सकाळु ऑफिस चली जाउथला आ ठीक राति रे ऑफिस आसी जाउथला। किंतु पूजार केवल गोटे खुशी थिला, जेते समय विशाल घरे रहउथला सेती समय ताकू से घर स्वर्ग परि लागुथला। आ विशाल जेतेबेले ऑफिस पळाए सेतेबेले आरंभ हो जाए ता उपरे अकथनीय अत्याचार। पूजार पाठपढ़ा एबे सरी सरी जाउथला एवं तार स्वप्न पूरा अधा हो जाइथला। दिने विशाल पूजा को पचाइला, पूजा मते लागुछि तमे मते पाई खुशी ना हो। तमे सब एमती गुमसुम रहुच, मन दुख करी बसुच, कौन है तुमर मते कह। पूजा टिके कांदी पकेला आ कहला, जानिछ विशाल, मोर पिलाटी बहु लक्ष्य थिला मो पाठ पढ़ी, जिला कलेक्टर हेबी, समाज रे सुधार आनिबी। किंतु एठाको आसिला परे मोर सब स्वप्न जेमिति पानी फटका परी फुटीगला। विशाल कहला, असुविधा कौन? तमें जदि चाहूच पाठ पढ़िया यह तो बहुत भल कथा, मु तुमको सपोर्ट करुच्ची। पूजा कहला, तमें सपोर्ट कले कौन हेब? तमें जिते ऑफिस पलाउच मत घरे सब कम करिया पड़ुची। एमिति कि मु बिल को भी जाऊँगी काम करने, किंतु मु पाठ पढ़िया चाहूँगी विशाल, जीवन किसी करने को चाहूँगी। यह शुणी विशाल हसिला आ कहला, अरे एति कथा, मो बापा माँ सहित कथा हेबी। तमें जो पाठ पढ़िया चाहून तमें निश्चित पाठ पढ़, मु तुमको सपोर्ट करी। विशाल जाई तार बापा को कहला, बापा मुई कौन शुणुची, पूजा दिन राति घरे खटुची, एमिति कि तमें मैंने ताको बिल को नहीं खटौछ, से घर बहु ना चाकरानी। शुण बापा, मु यह चाहूँगी पूजा और घर काम एते करबनी। से कलेक्टर होबाक चाहूँगी, ताको पाठ पढ़िया को दियो। से पाठ पढ़ी से जने बड़ ऑफिसर होबाक चाहूँगी। ता बापा कहले, तू आमको शिखेबू, तू आमको शिखेबू से घरे कौन करिबो? तू जानिछु पूरा 5 लाख टंका दे आमे ताको किणिकी आनिछु ए घरे केवल काम करिया पई। जदि तू चाहूछु ए घरे रहिबाकू तेबे तो स्त्री को ए घरे काम करिबाकू ही पड़िबो। यह शुणी विशाल चुप हो गला। चुपचाप मुंड तलू करी निज रूम को पलि आसला। आसी पूजा कहला, पूजा तमें गोटे काम करिबो? पूजा कहला, कौन कुह विशाल? मु चाहूँगी तमें घर छाड़ी पलाओ, निज स्वप्न को पूरण कर। मत लगुनि ए घरे तुमको पाठ पढ़िया को दिज्व। ए घरे रहिले तुम भविष्य अंधार हो, तुम स्वप्न धूलिसात हो। तुमको आगक पढ़ार अच्छी, मन लगे पाठ पढ़ार अच्छी, हेले ए परिवेश से परिवेश नुह जो परिवेशर तुम कल्पना करुछ। तमें ए घर छाड़ी पलाओ आ निजर भविष्य गढ़। यह शुणी पूजा कांदी पकेला। विशाल को कुंडे धरला, कहला, मोर किछि भी स्वप्न पूरण करिबार नाही, मोर किछि भी आशा नाही। मोर केवल तुम सहित रहिबार अच्छी, तुम पाखापाखि रही तुमरी सहित बाट चलिबार अच्छी। मोर से स्वप्न दरकार नाही, मोर कलेक्टर बनिबार नाही। तुमको छाड़ी मु गोटे मुहूर्त भी बंची पारिबिनी विशाल। विशाल जेते बुझेले भी पूजा बुझिलानी। विशाल बाऊ कौन कहि पाई थांता? से निज मन को बुझे पूजा सहित जीवन जीवारे लागिला। हेले किछि दिन परे ताको जीवन को एक बहुत बड़ झड़ आसवाक जाउथला। गोटे दिन विशाल ता घर लोक कहला जे मु बाहर को जाउछि, मोर किछि काम अछि, 2-3 दिन परे फेरिबी। हेले विधिर विधान किछि अलगा थिला। हेले सुनिबा को मिला जे विशाल जाउथबा कारटी घाटीरू तळको खसी पड़िछि। आउ से कार रे विशाल सहित आउ ड्राइवर एवं आउ जणे मृत्युवरण करिसंती। से घाटीटी एते गभीर थिला जे ना कार किछि पता मिथिला ना कार थिबा लोकंकर किछि पता मिलिथिला। तेणु समस्ते भाबी नेथिले जे विशाल ड्राइवर आ विशाल जणे बंधु से कार दुर्घटना रे प्राण हरैछंती।
ଯେତେବେଳେ ଏ ଘଟଣା ପୂଜା ତା ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ଜାଣିଲେ, ତାଙ୍କ ଜୀବନରେ ବିଶେଷ କରି ପୂଜା ଜୀବନରେ ଏକ ଭୂମିକମ୍ପ ଚାଲି ଆସିଲା। ପୂଜା ଏବେ ବୁଝି ସାରିଥିଲା ତା ସ୍ୱାମୀ ଆଉ ନାହାନ୍ତି, ତା ହାତ ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି। ପ୍ରଶାସନ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ କିଛି ବି ସାହାଯ୍ୟ କଲାନି। ଏବେ ପୂଜା ସ୍ଥିର କରିନେଇଥିଲା, ମୋତେ ଆଗକୁ ବଢ଼ିବାର ଅଛି। ମୋ ସ୍ୱାମୀ ଯେଉଁ ଇଚ୍ଛା ମୋ ପାଇଁ ରଖିଥିଲେ ସେ ଇଚ୍ଛାକୁ ବି ମୋତେ ପୂରଣ କରିବାର ଅଛି। ମୋ ସ୍ୱପ୍ନକୁ ମୋତେ ଶିଖରରେ ପହଞ୍ଚାଇବାର ଅଛି। ସମସ୍ତେ କେବଳ ଗୋଟିଏ କଥା କହୁଥିଲେ, ବିଶାଲ ଆଉ ଏ ଦୁନିଆରେ ନାହିଁ, ତେଣୁ ସେ ଏ ଦୁନିଆରୁ ଚାଲିଯାଇଛି। ପୂଜା, ତୁ ତାକୁ ତୋ ମନରୁ ପୋଛିଦେ, ତୋ ଜୀବନ ତୁ ଆଗକୁ ବଢ଼। ତାର ଅନ୍ତ୍ୟେଷ୍ଟିକ୍ରିୟା କାମ ସାରି ତୁ ତୋ ଜୀବନରେ ଆଗକୁ ବଢ଼ିଚାଲ। ହେଲେ ପୂଜା ମନ ମାନୁନଥିଲା। ତାକୁ ତା ସ୍ୱାମୀର ମୃତଦେହ ଦେଖିବାର ଥିଲା। ପାଖାପାଖି 1 ବର୍ଷ ବିତିଗଲା, ତଥାପି ତା ସ୍ୱାମୀର କିଛି ଠିକ୍ ଠିକଣା ନଥିଲା, ଖୋଜ ଖବର ନଥିଲା। ପୂଜା ଏବେ ବିଧବା ହୋଇଯାଇଥିଲା। ସେ ଥକି ଯାଇଥିଲା ଆଉ ମାନି ନେଇଥିଲା ତା ସ୍ୱାମୀ ବିଶାଲ ଆଉ ଏ ଦୁନିଆରେ ନାହାନ୍ତି। ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର 2 ଜଣ କିଛି ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଜ ପୁଅ ଦୁଃଖରେ ବୁଡ଼ି ରହିଲେ। ହେଲେ କିଛି ଦିନ ପରେ ସେମାନେ ପୁଣି ନିଜର ପୂର୍ବ ଅବସ୍ଥା ଫେରି ପାଇଲେ। ତାଙ୍କ ବୋହୂକୁ ଦେଖି ଶିଖି ଅନେକ କଥା କହିବାକୁ ଲାଗିଲେ। ପୂର୍ବ ପରି ଖଟେଇବା ଆରମ୍ଭ କରିଦେଲେ। ଏଥର ଖଟେଇବାର ମାତ୍ରା ଅଧିକ ଥିଲା, କାହିଁକି ନା ତାଙ୍କ ପୁଅ ଆଉ ତାଙ୍କ ପାଖରେ ନଥିଲା। ପୂଜା ବା କ'ଣ କରିପାରିଥାନ୍ତା। ଶେଷରେ ସେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲା ଯେ ତା ସ୍ୱାମୀ ବିନା ଏ ଘରେ ତା'ର କ'ଣ କାମ, ତେଣୁ ସେ ଘର ଛାଡ଼ି ପଳେଇ ଯିବାଟା ଉଚିତ ମନେ କଲା। ଗୋଟେ ଦିନ ପୂଜା ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲା, ଆଉ ନିଜର କିଛି କପଡ଼ା ଆଉ କିଛି ସୁନା ଗହଣା ଆଉ କିଛି ପଇସା ନେଇ ସେ କଟକ ସହର ପଳେଇ ଆସିଲା। କଟକରେ ପୂଜା ତାର ଜଣେ ସାଙ୍ଗ ଘରେ ରହୁଥିଲା, ଆଉ ରହିବା ଭିତରେ ତାର ତା ସ୍ୱାମୀ କଥା ବହୁତ ମନେ ପଡ଼ୁଥିଲା। ବିଚାରି କରିଥାନ୍ତା ବା କ'ଣ କରିଥାନ୍ତା। ଏତେ ବଡ଼ ଦୁନିଆରେ ତାର ନିଜର ବା ଆଉ କିଏ ଅଛି। ଜଣେ ଥିଲେ ବାପା, ଯିଏକି ମା ଗଲା ପରେ ମା ବାପା 2 ଜଣଙ୍କ ସ୍ନେହ ଦେଇ ମୋତେ ବଡ଼ କରିଥିଲେ। ଆଉ ଜଣେ ଥିଲେ ବିଶାଲ, ଯିଏ ବାପା ମା ସ୍ୱାମୀ 3 ଜଣଙ୍କର ଅଭାବ ପୂରଣ କରୁଥିଲେ। ହେଲେ ଆଜି ତାଙ୍କ ପାଖରେ ଆଉ କିଛି ନାହିଁ। ଏତେ ବଡ଼ ଦୁନିଆରେ ସେ ପୁରା ଏକୁଟିଆ। ଏବେ ପୂଜା ପାଖରେ ବାସ୍ କିଛି ପଇସା ହିଁ ଥିଲା, ହେଲେ ସେ ହାର ମାନିଲା ନାହିଁ। ତାର ତା ସ୍ୱାମୀଙ୍କ କଥା ମନେ ପଡ଼ିଲା। ସେ ଭାବିଲା ଯେ ମୋ ସ୍ୱାମୀ ଏହା ହିଁ ଚାହୁଁଥିଲେ, ମୁଁ ଜଣେ କଲେକ୍ଟର ବନିଯାଏ। ସେ ଯଦି ଆଜି ଜୀବିତ ଥାନ୍ତେ, ସେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମୋତେ ଜଣେ କଲେକ୍ଟର ବନେଇଥାନ୍ତେ। ସେଥିପାଇଁ ପୂଜା କଲେକ୍ଟର ବନିବାର ପ୍ରସ୍ତୁତି ଆରମ୍ଭ କରିଦେଲା। ସେ UPSC ପରୀକ୍ଷା ପାଇଁ ପ୍ରିପେୟାର ହେବାକୁ ଲାଗିଲା। ପ୍ରାୟ 4 ବର୍ଷ କଠିନ ପରିଶ୍ରମ କରି ଜି ଜାନ୍ ଲଗେଇ ସେ କଲେକ୍ଟର ହେବା ପାଇଁ ପ୍ରିପାରେସନ୍ ଆରମ୍ଭ କରିଦେଲା। ଆଉ 4 ବର୍ଷର କଠିନ ପରିଶ୍ରମ ପରେ ପରିଶ୍ରମର ଫଳ ଏଇଆ ଆସିଲା ଯେ ଶେଷରେ ପୂଜା ଜଣେ କଲେକ୍ଟର ବନିବାରେ ସଫଳ ହୋଇଗଲା। ଏ ଜୟ କେବଳ ପୂଜାର ନଥିଲା, ତା ଆତ୍ମବିଶ୍ୱାସର ଥିଲା, ତା ସ୍ୱାମୀର ଥିଲା, ତା ବାପାଙ୍କର ଥିଲା। ଏ ଜୟ ତାର ତ୍ୟାଗ ଆଉ ବଳିଦାନର ଥିଲା। ପୂଜା ତା ଶାଶୁ ଘରୁ ଲୁଚି କଟକ ଆସିଥିଲା, ଯିଏକି ଆଜି ଜଣେ କଲେକ୍ଟର ବନିସାରିଥିଲା। ପୂଜା ଆଖିରେ ଖୁସିର ଲୁହ ଥିଲା, ଆଉ ତା ମନରେ ଅନେକ ଦୁଃଖ ଥିଲା। ପୂଜା ପ୍ରଥମେ ତା ସ୍ୱାମୀଙ୍କ ଫଟୋ ଦେଖିଲା, ଆଉ ଆଖିରେ ଅନେକ ସାରା ଲୁହ ଭରି ଆସିଲା। ସେ କାନ୍ଦିବାକୁ ଲାଗିଲା। ସେ ଫଟୋକୁ ଦେଖି କହିଲା ଯେ ମୁଁ ଆଜି ଜଣେ କଲେକ୍ଟର ବନିଯାଇଛି। ତମର ସ୍ୱପ୍ନ ସାକାର ହୋଇଛି। ତମେ ଏହା ହିଁ ଚାହୁଁଥିଲ ନା? ଯଦି ଆଜି ତମେ ଜୀବିତ ଥାନ୍ତ, ତେବେ ଆହୁରି ଖୁସି ହୋଇଥାନ୍ତ। କାହିଁକି ନା ପୂଜାର ଜୀବନରେ କେବଳ ଜଣେ ହିଁ ମଣିଷ ଥିଲା, ଆଉ ସେ ତାର ସ୍ୱାମୀ ଥିଲା, ଯିଏ ତାକୁ ନିଜ ବାପାଠାରୁ ବି ଅଧିକ ବୁଝିପାରିଥିଲା। ହେଲେ ସେ ଆଜି ପାଖରେ ନଥିଲେ। ହେଲେ ପୂଜା ଦୀର୍ଘ 4 ବର୍ଷର କଠିନ ପରିଶ୍ରମ ପରେ ସେ ଆଜି କଲେକ୍ଟର ବନିସାରିଥିଲା। କଲେକ୍ଟର ବନିସାରିବା ପରେ ପୂଜାର ପୋଷ୍ଟିଂ ପ୍ରଥମେ ଓଡ଼ିଶାର ଏକ ଜିଲ୍ଲାରେ ହେଲା। କଲେକ୍ଟର ବନିବା ପରେ ପୂଜା ଅନେକ ପ୍ରକାର କଡ଼ା ନିଷ୍ପତ୍ତି ମଧ୍ୟ ନେଇଥିଲା। ନିଜ ଜିଲ୍ଲାର ସହରଗୁଡ଼ିକରୁ ଭ୍ରଷ୍ଟାଚାର ହଟେଇଲା, ଥାନା ଏବଂ ପ୍ରଶାସନକୁ ମଜବୁତ କରିଲା। ଯେଉଁଠି ଯେଉଁଠି ଭ୍ରଷ୍ଟାଚାର ହେଉଥିଲା ଆଉ ଯେଉଁଠି ଯେଉଁଠି ପୋଲିସ ଅଫିସରମାନେ ଲାଞ୍ଚ ନେଉଥିଲେ, ପୂଜା ସେମାନଙ୍କୁ ସସ୍ପେଣ୍ଡ କରିଦେଉଥିଲା। କିଛି ବର୍ଷ ଭିତରେ ପୂଜାର ଆଉ ଗୋଟେ ଜିଲ୍ଲାକୁ ଟ୍ରାନ୍ସଫର ହେଲା। ସେଠାରେ ସେ 3 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଜ ପଦବୀର ଭାରକୁ ସମ୍ଭାଳିଲା। ତାପରେ ତା ଟ୍ରାନ୍ସଫର ଜଗତସିଂହପୁର ଜିଲ୍ଲାକୁ ହେଲା। ସେଠାକୁ ଆସିବା ମାତ୍ରେ ତାକୁ ବହୁତ ବଡ଼ କେସ୍ ମିଳିଲା, ଯେଉଁଠିକି ଜଗତସିଂହପୁର ଜିଲ୍ଲାର ପାରାଦୀପ ସହରରେ ଏକ ବହୁତ ବଡ଼ ଚୋରି ହୋଇଥିଲା। ଏକ ବଡ଼ ବିଜନେସମ୍ୟାନ୍ ଘରୁ ରାତାରାତି କଳାକନା ବୁଲେଇ ଦେଇଥିଲେ ଚୋରମାନେ।
ଆଉ ପୂଜା ଏ କେସ୍ର ସମାଧାନ କରିବାକୁ ଲାଗିଥିଲା। ଦିନ ସାରା ସେ କେସ୍ର ସମାଧାନରେ ପୂଜା ଲାଗି ରହିଥିଲା। ଆଉ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ନିଜ ବ୍ୟାଗ୍ ବା ଲଗେଜ୍ ଗୁଡ଼ିକୁ ଠିକ୍ ଜାଗାରେ ବି ରଖିନଥିଲା। ହେଲେ ଏତେ କମ୍ ସମୟ ମଧ୍ୟରେ ଏତେ ବଡ଼ କେସ୍ ତା ଆଖି ସାମ୍ନାରେ ଥିଲା। ଆଉ ସେ କେସ୍ର ସମାଧାନ ବହୁତ ଶୀଘ୍ର ବାହାର କରିବାର ଥିଲା। ପୂଜା ନିଜ ଡ୍ରାଇଭରକୁ କହିଲା ଯେ ଯଦି ଆଖପାଖରେ କେଉଁଠି କଡ଼ା ଚା ମିଳୁଛି ତେବେ ସେଠିକୁ ନେଇ ଚାଲ। ଭାରି ଥକା ଲାଗୁଛି, କଡ଼ା ଚା ଟିକେ ପିଇଦେଲେ ଥକାପଣ ଦୂର ହୋଇଯିବ। ତାପର କାହାଣୀ ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଆଗରୁ କହିସାରିଛି। କଲେକ୍ଟର ମ୍ୟାଡ଼ାମ ସେ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକୁ ଦେଖି କହିଲେ ଯେ ଯେଉଁ ସ୍ୱାମୀ 15 ବର୍ଷ ତଳୁ ମରିଯାଇଥିଲା ସେ ଆଜି ମୋ ଆଖି ଆଗରେ କେମିତି ଜୀବିତ ଠିଆ ହୋଇଛି। କଲେକ୍ଟର ମ୍ୟାଡ଼ାମ ପିଠିରେ ଥିବା ସିଲେଇ ଚିହ୍ନ ଦେଖି ପୁରା ନିଶ୍ଚିତ ହୋଇଯାଇଥିଲେ ଯେ ଇଏ ହେଉଛନ୍ତି ବିଶାଲ। ତାଙ୍କ ଆଖି ଲୁହରେ ଭିଜିଗଲା, ଓଠ ଥରିବାକୁ ଲାଗିଲା। ସେ ବିଶାଲକୁ ଜୋର କରି କୁଣ୍ଢେଇ ପକାଇଲେ। ଆଉ କୁଣ୍ଢେଇ କାନ୍ଦି କାନ୍ଦି କହିଲେ, ତମେ କେଉଁଠି ଥିଲ ବିଶାଲ? ମୋତେ ଏକୁଟିଆ ଛାଡ଼ି ଦେଇ କୁଆଡ଼େ ଚାଲି ଯାଇଥିଲ? ତମେ ମୋର ସେଇ ବିଶାଲ, ତମେ ଫାଙ୍କି ପାରିବନି। ମୋତେ ସତ କୁହ ବିଶାଲ, ତମେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେଉଁଠି ଥିଲ? ଏମିତି ଗୁମୁରି ଗୁମୁରି କାନ୍ଦି ବିଶାଲକୁ କୁଣ୍ଢେଇ ଧରିଥିଲେ ପୂଜା। ସେଠାରେ ଥିବା ଲୋକମାନେ ଏ ଦୃଶ୍ୟ ଦେଖି ଚମକି ପଡ଼ିଲେ। ଜଣେ କଲେକ୍ଟର ମ୍ୟାଡ଼ାମ ଆଉ ଜଣେ ବାସନ ମଜାଳିକୁ ଦେଖି ଏତେ ଭାବ ବିହ୍ୱଳିତ ହୋଇ କୁଣ୍ଢେଇ ପକାଇଲେ କାହିଁକି? ବିଶାଲ ଆଖିରେ ଲୁହ ଥିଲା। ବିଶାଲ ସମସ୍ତଙ୍କ ଆଡ଼କୁ ଅନେଇଲା ଆଉ କହିଲା, ହଁ ମୁଁ ହେଉଛି ବିଶାଲ, ଏ ହେଉଛି ମୋ ସ୍ତ୍ରୀ ପୂଜା। ଆଜିକୁ 15 ବର୍ଷ ତଳେ ମୋର ଏକ ଛୋଟ ଦୁର୍ଘଟଣା ହୋଇଥିଲା। ପୂଜା, ତୁମର ମନେ ଅଛି ଆଜିକୁ 15 ବର୍ଷ ତଳେ ତୁମକୁ ମୁଁ ବାରମ୍ବାର କହୁଥିଲି ମୋ ଜୀବନରୁ ଦୂରେଇ ଯାଅ, ତୁମେ ତୁମ ଦୁନିଆରେ ରୁହ, ପାଠ ପଢ଼, କଲେକ୍ଟର ବନ, ଜୀବନରେ ଆଗକୁ ବଢ଼, ତୁମ ସ୍ୱପ୍ନ ପୂରଣ କର। ହେଲେ ତୁମେ ମୋତେ ଛାଡ଼ିବାକୁ ଚାହୁଁନଥିଲ। ତୁମର ଗୋଟିଏ ଜିଦ୍ ଥିଲା, ମୋର ସ୍ୱପ୍ନ ପୂରଣ ନହେଲେ ନାହିଁ। ମୁଁ ଆଗକୁ ନ ବଢ଼ିପାରିଲେ ନ ବଢ଼େ, କିନ୍ତୁ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ବଞ୍ଚିପାରିବିନି। ତୁମ ସହିତ ମୁଁ ଜୀବନ ସାରା ରହିବି। ମୋତେ ଏହା ଭିତରୁ ଭିତରୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇଥିଲା, କାହିଁକିନା ମୁଁ ଚାହୁଁଥିଲି ତୁମ ସ୍ୱପ୍ନ ଯେମିତି ହେଲେ ବି ପୂରଣ ହେଉ। ମୋ ବାପା ମା' ବି ଚାହୁଁନଥିଲେ ତୁମେ ପାଠ ପଢ଼, ତୁମକୁ ସେ କାମ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲେ। ସେଥିପାଇଁ ସେଦିନ ଏକ ଛୋଟିଆ ଦୁର୍ଘଟଣା ହୋଇଥିଲା, କିନ୍ତୁ ମୁଁ ଏହାର ସୁଯୋଗ ନେଇ ମୁଁ ସେଠାରୁ ଲୁଚି ପଳାଇଲି, ଯେମିତି ତୁମଠାରୁ ମୁଁ ଦୂରେଇ ଯାଏ। ମୁଁ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଥିଲି ତୁମ ଜୀବନରୁ ମୁଁ ଦୂରେଇ ଗଲା ପରେ ତୁମେ ନିହାତି ରୂପରେ ପାଠ ପଢ଼ିବ ଆଉ ଆଗକୁ ବଢ଼ିବ। କିଛି ଦିନ ପରେ ମୁଁ ଜାଣିବାକୁ ପାଇଲି ଯେ ତୁମେ କଟକରେ ରହି UPSC ପାଇଁ ପ୍ରିପେୟାର ହେଉଛ। ମୁଁ ସବୁବେଳେ ତୁମ ଖବର ରଖୁଥିଲି। ତୁମେ ଯେତେବେଳେ କଲେକ୍ଟର ବନିଲ ସବୁଠାରୁ ବେଶୀ ଖୁସି ମୁଁ ହୋଇଥିଲି। ମୁଁ ତୁମକୁ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲି, ହେଲେ ଏଥିପାଇଁ ମୁଁ ବି ଲଜ୍ଜିତ ଥିଲି ଯେ ତୁମକୁ ମୁଁ ଏକା ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଇଥିଲି। ତୁମେ ବିଶ୍ୱାସ କରିବନି ପୂଜା, ଏ ସବୁକିଛି ମୁଁ ତୁମ ପାଇଁ କରିଛି, ଯେମିତି ତୁମେ ଜଣେ କଲେକ୍ଟର ବନିପାରିବ। ଯଦି ମୁଁ ଏ ନାଟକ କରିନଥାନ୍ତି ତୁମେ କଲେକ୍ଟର କେବେ ବି ବନିପାରିନଥାନ୍ତ। ମୁଁ ମାନୁଛି ଆମ ବୈବାହିକ ଜୀବନର 15 ବର୍ଷ ମୁଁ ନଷ୍ଟ କରିଦେଇଛି, କେବଳ ଆଉ କେବଳ ତୁମ ସ୍ୱପ୍ନକୁ ବାସ୍ତବ ରୂପ ଦେବା ପାଇଁ, ତୁମକୁ ଜିଲ୍ଲାପାଳ ରୂପେ ଦେଖିବା ପାଇଁ। ପୂଜା ଜୋର ଜୋରରେ କାନ୍ଦିବାକୁ ଲାଗିଲା। କାନ୍ଦି କାନ୍ଦି ବିଶାଲକୁ କୁଣ୍ଢେଇ ପକାଇଲା ଆଉ ଭାବିବାକୁ ଲାଗିଲା, ଜଣେ ସ୍ୱାମୀ କ'ଣ ଏମିତି ତ୍ୟାଗ କରିପାରେ ନିଜ ସ୍ତ୍ରୀକୁ ଆଗକୁ ନେବା ପାଇଁ? ଏବେ ପୂଜା ବିଶାଲକୁ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ଆଦୌ ରାଜି ନଥିଲା। କହିଲା, ବିଶାଲ ସବୁ ହେଇଗଲା, ତୁମ ସ୍ୱପ୍ନ ବି ପୂରଣ ହୋଇଗଲା ଆଉ ମୋ ସ୍ୱପ୍ନ ବି ପୂରଣ ହୋଇଗଲା। ହେଲେ ଏବେ ଆମେ ଦୁଇ ଜଣ ମିଶି ଗୋଟେ ନୂଆ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିବା, ଗୋଟେ ନୂଆ ଦୁନିଆରେ ବଞ୍ଚିବା। କ'ଣ କହୁଛ ବିଶାଲ? ବିଶାଲ ଟିକେ ହସିଦେଲା ଆଉ ପୂଜାକୁ କୁଣ୍ଢେଇ ଧରିଲା। ଏହାପରେ ବିଶାଲ ଓ ପୂଜା ସାଙ୍ଗ ହୋଇ ରହିବାକୁ ଲାଗିଲେ, ଏକ ସୁନ୍ଦର ସଂସାର ଗଢ଼ିଲେ। ସାଙ୍ଗମାନେ, ଏ କାହାଣୀରେ ଆପଣ କ'ଣ ଶିକ୍ଷା ପାଇଲେ? ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀର ସମ୍ପର୍କର ଗଭୀରତା ଆପଣ ଜାଣିପାରିଲେ ତ? ଯଦି ଆଜିର କାହାଣୀଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ କମେଣ୍ଟ କରିବେ, ଲାଇକ୍ କରିବେ ଆଉ ସେୟାର ମଧ୍ୟ କରିବେ। ଧନ୍ୟବାଦ।